मिक्स बाय आकाश स्टूडियो महाराजगंज। ए मैया रजी लगाईले आजा तोहके बोलाईले। ए मैया रजी लगाईले आजा तोहके बोलाईले। पूरी हलवा चढ़ाईले होला ले चुनरी चढ़ाईले। आजा तोहके बोलाईले। दुश्मन घर परिवार भइल बा हो, हम पे अत्याचार भइल बा हो। किस्मत के हम जारल पानी हो, बाजन नाम हमार धइल बा हो। आजा माई तोहके बुलाई, आजा माई तोहके बुलाई। अपन दुखवा सुनाईले आजा तोहके बोलाईले। ए मैया रजी लगाईले आजा तोहके बोलाईले। रोज दियावा जराईले रोज आरती देखाईले। आजा तोहके बोलाईले। मिक्स बाय आकाश स्टूडियो महाराजगंज। राहुल बिने हमके रोआवेला, सास ससुर भी बहुत सतावेला। चंदन कुंदन बोले ना कबहू, घर भर के लोग दूर भगावेला। एहो माई कहवा जाई, एहो माई कहवा जाई। पूजा पाठ कराईले आजा तोहके बोलाईले। ए मैया रजी लगाईले आजा तोहके बोलाईले। दर दर ठोकर खाईले ए मई हम हार जाईले। आजा तोहके बोलाईले।